चलो, कोई गल्ल नहीं, साइलेंट करो। साइलेंट करो। फोन फ्लाइट मोड कर दे। देखिए, आज जो हमारी प्रेस कॉन्फ्रेंस है, वो एक बड़ी हर्ष के ऊपर है, एक खुशी की बात है हमारे लिए। वैसे तो जब से हमारी भारतीय जनता पार्टी की सरकार, मोदी जी की सरकार केंद्र में आई है, इस जो हमारा प्रदेश है या हमारा जो खासकर जिला है, इसको एक खुशियों की सौगात मिल रही है। और हमेशा हम एक नई खुशी लेके आते हैं और उसका कारण ये होता है कि हमारे जो केंद्रीय मंत्री हैं डॉक्टर जितेंद्र सिंह जी, हम तो सिर्फ यहाँ अनाउंस करते हैं, पीछे का जो सारा काम होता है वो सारा वही करते हैं। और उसी के सिलसिले में आज नई चीज़ ये हुई है कि आपको ज्ञात होगा कि पीएमजीएसवाई, प्रधानमंत्री जो ग्रामीण सड़क योजना है, उसके तहत जो है, जब भाजपा की सरकार आई थी, वाजपेयी जी की, उन्होंने ये योजना शुरू की थी। तो उसके बाद जब 2004 से लेकर 14 तक इसमें एक भी रुपया जो है वो आया नहीं इस जे एंड के में। लेकिन जाखड़ साहब के संज्ञान में जब चीज़ें डाली गई तो आज तक मुझे लगता है लगभग 8000 करोड़ रुपए की रोड्स जो हैं वो इस जम्मू कश्मीर को मिल चुकी हैं। और उसमें विशेषकर मैं ये कहूँगा कि जो उनकी कॉन्स्टिट्यूंसी है, उधमपुर, कठुआ, डोडा कॉन्स्टिट्यूंसी, उसको लगभग उसमें 5500 करोड़ रुपया जो है वो मिल चुका है। और उसी को अब नई कल एक लिस्ट जारी हुई है पीएमजीएसवाई रोड्स की, तो मुझे ये बताते हुए बड़ा हर्ष हो रहा है, बड़ी खुशी हो रही है कि अब दोबारा 85 करोड़ की जो रोड्स हैं हमारे जिला कठुआ की, मैं बाकी की बात तो नहीं करूंगा, जिला कठुआ की टोटल जो है 64 रोड नई जो है उन्होंने शामिल की हैं अपनी कॉन्स्टिट्यूंसी की, और कठुआ की जो है लगभग 13 रोड जो है नई उन्होंने और इसमें डाल दी हैं। और ये भी कहूँगा, आप सभी समझदार हैं कि दूर दराज के क्षेत्र, कहीं वो डग्गर हो गया, कहीं आप डंडी कुट्टू चले जाए, चाहे रौलका धोलका हो, ये सब जो सुदूर क्षेत्र थे, जो यहाँ तक रोड की कोई कल्पना भी नहीं कर सकता था। यहाँ तक कि मैं ये कहूँगा कि जो हमारी मेन रोड थी, उसकी भी स्थिति बड़ी खराब थी। पिछले दिनों उन्होंने तीन नेशनल हाईवे भी घोषित करवाया, आपको पता है, ठीक है ना। तो ये एक मामूली हमारे से एक 70-75 साल में एक नेशनल हाईवे हमसे घोषित हुआ, उसको हम मेंटेन कर पाए। और डॉक्टर साहब ने इतना कुछ हमारे लिए कर दिया, तो मैं इसको शब्दों में बयान नहीं कर सकता। और इसलिए कुछ रोड्स हैं जो जिनके मैं नाम लेना चाहूँगा कि ये जो हुई हैं, हमारी जो है डग्गर से लेकर जो है बुलैरी तक रोड है, ये 5.5 करोड़ की है। बनी टू सियारल जो है वो 5.7 करोड़ की है। लडवाल टू छलालदीन है वाया पानसर, ये हमारे हिरानगर की रोड है, ये 13.17 करोड़ की है। और उसमें धार मानपुर टू बड्डीघाट, ये है 5 करोड़ की है। द्रमणी से हरनोता की 3.8 करोड़ की है। कीड़ियां टू सुनाथ टू गनौर, ये 3.2 करोड़ की है। सुंडला टू चनेरा, ये 4.8 करोड़ की है। और उसमें थड़ा करवाल टू बरनोटा, ये 8.5 करोड़ की है। छन खतरियां टू चक दयाला वाया जो है ये झझरथा है, ये बहुत आपको पता जो नहर के साथ साथ ये बहुत एक अल्टरनेटिव रूट है नेशनल हाईवे के साथ साथ। लोगों को बार बार नेशनल हाईवे जाना जाता था, ये हमने दी भी थी, हमने आग्रह किया था डॉक्टर साहब को। और मुझे खुशी है कि मेरी अपने एक आग्रह के ऊपर ये 8.8 करोड़ की जो रोड है ये अप्रूव हो गई है। और बाख्ता टू मंगलूर ये रोड है, ये भी 9.72 करोड़ की है। और उसमें एक है घगवाल से लेकर खरारा तक वाया छन्न गुड्डा से लेकर ये रोड जो है ये 3.3 किलोमीटर की है और ये भी 5.5 करोड़ की रोड है। मेरा कहने का तात्पर्य ये है कि बहुत से नेता लोग पहले आए, जो काम मैं दावे से कहता हूं कि जो काम डॉक्टर जितेंद्र सिंह जी ने इस क्षेत्र के लिए किए हैं, हम मेडिकल कॉलेज के पास बैठे हुए हैं, ये मेडिकल कॉलेज की कोई कल्पना नहीं कर सकता था आप। और अभी उन्होंने ये घोषणा की थी 2-4 महीने पहले कि यहाँ एक कैंसर का हॉस्पिटल भी बनेगा। तो जब ये चीजें बन जाएगी, जब चीजें बन रही होती हैं, हमको कल्पना भी नहीं होती। हम दिल्ली जाते हैं, हम कहीं बाहर जाते थे, तो क्यों जाते थे? वहां सुविधाएं ऐसी थी, बड़े बड़े इंस्टीट्यूशन थे। और मुझे जिस तरह का वो विकास हमें दे रहे हैं, जिस तरह के जो हमारे एजुकेशन इंस्टीट्यूशन और टेक्निकल इंस्टीट्यूशन यहाँ पे आ रहे हैं, मुझे लगता है कि बहुत बड़ा हब जो है, ये हमारा कठुआ का क्षेत्र बनने वाला है। आज की डेट में लगभग 45 ऐसी इंडस्ट्रीज जो डॉक्टर साहब ला रहे हैं, जिनमें 2-2, 4-4, 5-5 हजार जो है वो एम्प्लॉई बच्चा लगेगा, चाहे वो लेबर हो या अपर के जो भी स्टाफ होता है वो लगेंगे। तो ये सारा क्षेत्र जो है एक मालामाल हो जाएगा। अभी पिछले दिनों उन्होंने जो एक फूलों की पैदावार होती है उनके डिपार्टमेंट को ये दिया था और घर घर में उसको जो फूल है वो बंटवाएंगे। और उससे पहले जो एग्रीकल्चर के लोग हैं उनको जितना एक सुविधाएं मिल रही हैं, मैं कहूँगा अभी पिछले दिनों उन्होंने एक हिराड़ में एक इंटरनेशनल स्टेडियम भी दिया था। तो मेरा एक अंतर्राष्ट्रीय जो पटल पर एक नया नाम जो कठुआ का उभर के आ रहा है, तो मैं ये कहूँगा, एक धन्यवाद करूँगा मोदी जी का, धन्यवाद करूँगा हमारे गृह मंत्री जी का, और विशेषकर धन्यवाद करूँगा हमारे विकास पुरुष। उनको विकास पुरुष मैंने बहुत पहले नाम दिया था और उन्होंने ये जो नाम हमने दिया था और उसको मैं कहूँगा इससे बढ़कर वो काम कर रहे हैं। इसलिए डोगरों के नाम पर लोगों ने बहुत राजनीति की, लेकिन अगर डोगरों का किसी ने हित साधा तो मैं समझता हूँ कि सिर्फ जो डॉक्टर जितेंद्र सिंह जी हैं, उन्होंने किया है। इसलिए मैं दिल की गहराइयों से अपने साथियों के, मेरे साथ, मैं नाम लेना पहले भूल गया, क्षमा चाहता हूँ, मेरे साथ वाइस चेयरमैन ऑनरेबल मेरे जोरविंदर सिंह बबलू जी हैं, हमारे चेयरमैन साहब हैं सीटू जी, रविंद्र शर्मा जी, मेरे साथ डीडीसी जो हमारे बीडीसी के चेयरमैन हैं रघुवीर सिंह जी, हमारे सरपंच हैं मोहन जी, हमारे बहुत ही वरिष्ठ जो नेता हैं हमारे टोनू जी और साथ में ललित जी, ये जितने भी लोग हैं, मैं इनका भी धन्यवाद करूंगा कि वो सब यहाँ पे आए। अज्ज दी जेह्ड़ी प्रैस कांफ्रेंस ऐ, अज्ज दी प्रैस कांफ्रेंस मेरे कन्नै साढ़े एक्स डिस्ट्रिक्ट प्रेसिडेंट प्रेमनाथ डोगरा जी, हमारे चेयरमैन रविंद्र शर्मा जी, लखनपुर म्यूनिसिपैलिटी, बीडीसी चेयरमैन साढ़े रघुवीर जी, साढ़े सरपंच मोहन जी, साढ़े टोनू जी, साढ़े निक्के भ्राऽ। अज्ज दी प्रैस कांफ्रेंस पूरी डिटेल च, जि'यां कि डोगरा होरें दस्सेआ ऐ कि जेह्ड़ी कि पीएमजीएसवाई दियां रोड्स ही, इक बड़ी बड्डी उपलब्धि ऐ। और साढ़ी जेह्ड़ी सरकार ऐ, केंद्र दी सरकार, जेह्दा नेतृत्व मोदी साहब करा दे न, नड्डा साहब करा दे न, और उं'दे कन्नै सैहयोगी साढ़े डाक्टर जितेंद्र जी, जेह्ड़े कि साढ़े इत्थूं दे एमपी न और यूनियन मिनिस्टर, एह् उं'दी देन ऐ। उं'दे कन्नै कन्नै साढ़े गडकरी साहब बी, जेह्ड़े रोड्स एंड बिल्डिंग दे जेह्ड़े यूनियन मिनिस्टर न, उं'दा बी बड़ा योगदान ऐ। और डाक्टर साहब दा मेन केह् ऐ कि ओह् इत्थूं दे एमपी न और उ'नें कोई कसर नेईं छड्डी। अस बी हैरान ऐं। और अस ते ऐं जेह्ड़े बचैरे लोक, चाहे ओह् साढ़ियें पंजें कांस्टिट्यूएंसियें दे कुसै बी इलाके दे होन, जि'यां कोई पानसर दे न, घगवाल दे थल्लै बार्डर साइड दे न, जां बनी घग्गर साइड दे न, जां जेह्ड़ा साढ़ा एह् अपना मानपुर साइड दे न, जां कुतों दे बी हैन, धार मानपुर चली जाओ, ऐसा ऐसा सिस्टम, ऐसियां ऐसियां रोड़ां पे उ'नें बी लोकें बचैरें हत्थ छड्डी ओड़े। एह् नमीं सरकार आई, डाक्टर जितेंद्र जी एमपी बने, उ'नेंगी आस होई कि नेईं, जिस गति कन्नै, जिस स्पीड कन्नै साढ़े मैंबर पार्लियामेंट, साढ़े मिनिस्टर कम्म करा दे न, साढ़ा नंबर आएगा। और उं'दा नंबर दिक्खो, किन्ने खुशकिस्मती ऐ कि पीएमजीएसवाई दियां रोड्स जेह्ड़ियां हून तकरीबन 100 करोड़ रपेऽ दियां, नियर अबाउट 100 करोड़ रपेऽ दियां रोड़ां जेह्ड़ियां एह्, जेह्दी असी प्रैस कांफ्रेंस करने, एह् दियां केई प्रैस कांफ्रेंसां करी चुके आं अस कि जेह्दे च ओह् रोड़ां बनियै त्यार होई गेइयां और अज्ज लोक सुखद होई गेदे, खुश होए दे। और इयो सरकार ऐ भारती जनता पार्टी। और सारे कोलों बड्डा विशेष धन्यवाद डाक्टर जितेंद्र हुंदा कि जेह्ड़े साढ़े एमपी न और उ'नें ते कोई छड्डी निं रोड, जेह्ड़ियां रेह्दियां न एह् सब बननियां। डाक्टर जितेंद्र जी ने जेह्ड़ा 7 साल दा टैनर, कोई बड़ा बड्डा टैनर निं होंदा, 7 साल दे टैनर च 70 साल दे कम्म करना, एह् निक्की गल्ल निं ऐ। मोदी सरकार ऐ, डाक्टर साहब साढ़े एमपी न, उ'नें कोई कसर निं छड्डी। नाबार्ड दियां रोड़ां लाई लैओ, पीएमजीएसवाई दियां रोड़ां लाई लैओ, ग्रिफ दियां लाई लैओ, साढ़ियां कोई बी किस्म दियां तुस रोड्स लाई लैओ, साढ़े स्टेट प्लान च न, चाहे ओह् ऐसियां ऐसियां रोड़ां, ऐसियां ऐसियां टनलां उ'नें कठुए दा ते विकास कीता ही कीता। उ'नें उधमपुर, डोडा कांस्टिट्यूएंसी दा विकास कीता कीता, ओह्दे कन्नै पूरे जम्मू प्रोविंस, जम्मू जेके यूटी दा, इवन के कश्मीर दा, एड्डे एड्डे प्रोजेक्ट, एड्डे एड्डे कालेज, एड्डे एड्डे कैंपस, एड्डे एड्डे इंजीनियरिंग कालेज, एड्डे एड्डे पार्क, इन्ना सिस्टम जेके यूटी गी दित्ता उ'नें सेंटर तो लेआइयै। ते अस पूरी जेके यूटी दे लोक, खासतौर पर अस कठुए दे लोक, उं'दा कर्ज नहीं मुकाई सकदे। साढ़े आने आह्ली जनरेशन भी याद करग कि मैंबर पार्लियामेंट कोई आया हा, जिस मैंबर पार्लियामेंट ने चार चांद जेह्ड़ा कठुए शैह्र गी लगाया हा और पूरे जेके यूटी गी सेंटर तो जेह्ड़ा इन्ना सिस्टम लेआइयै। अस धन्यवाद करने आं कि डॉक्टर साहब होर ज्यादा अग्गें जान और साढ़े जिले आस्तै, साढ़े जेके यूटी आस्तै, साढ़े देश आस्तै तन मन धन कन्नै जेह्ड़ा कम्म करा दे न और करदे रौह्न। भगवान उ'नेंगी आशीर्वाद देई। अस छोटे छोटे वर्कर ऐं, अस डॉक्टर साहब कन्नै बी पूरे, इत्थों दा कोई बी मैसेज होंदा, कोई प्रॉब्लम, कोई साढ़े कठुए तकलीफ, कोई एडमिनिस्ट्रेशन च प्रॉब्लम, कोई लोकें च, अस तुरंत डॉक्टर साहब गी, सारे इक पूरा इत्थै ग्रुप ऐ साढ़ा बड़ा बड्डा, 25-30 बंदे दा छड़ा कठुए च, कि जेह्ड़ा अस इमीडिएट बेहियै ओह्दा डिस्कशन करियै डॉक्टर साहब गी मैसेज दिन्ने आं और डॉक्टर साहब तुरंत ओह्दे पर कार्रवाई करियै उस कम्म दा संज्ञान लैंदे न। मैं इन्ना ही आखगा, मैं इक बारी होर भारत सरकार अपनी दा और खास तौर पर विशेष डॉक्टर जितेंद्र सिंह दा धन्यवाद करना, तहे दिल तो धन्यवाद करना कि साढ़े जेह्ड़े न उ'नें सपने साढ़े लोकें दे पूरे कीते न। जय हिंद, जय भारत। ये जो कॉन्फ्रेंस है, इनके बीच हमारे डीडीसी वाइस चेयरमैन रघुनंदन सिंह बबलू जी, हमारे सीनियर प्रेम डोगरा जी हैं बीडीसी के, और सरपंच साहब हैं, मेरे साथी हैं। तो हम सुन रहे थे कि बड़ा अच्छा जो इन्होंने, हमारे डॉक्टर साहब जो विकास पुरुष के नाम से जाने जाते हैं, वाकई उनकी एक सोच है, एक विजन है उनका, इंटेलिजेंट है कि हम जब बात करते हैं तो बात सुनते हैं और याद रखते हैं। इतना बड़ा उन्होंने पूरे डिस्ट्रिक्ट को, देखिए, जैसे इन्होंने पीएमजीएसवाई की रोड की बताई, इसकी बात मैं बहुत शुक्रगुजार हूँ आप सबका। आपके माध्यम से ये भी कहूँगा कि हमारी जो डेवलपमेंट है, कि जिस सोच से, जिस विजन से वो आगे चल रहे हैं, तो इससे हमारी कोई भी हमारी जो है इम्प्रूवमेंट है, वो होती जा रही है। बच्चे आगे आएंगे, रोजगार मिलेगा। जैसे हमारे डोगरा साहब ने बताया कि कितने यहाँ पे कैंसर हॉस्पिटल बन रहा है, लखनपुर प्रवेश द्वार पे भी देखिए आप लोग कि कैसे कैसे प्रोजेक्ट जो मुझे भी मिल रहे हैं। मैं बड़ा शुक्रगुजार हूँ आपके माध्यम से एक बार फिर से मैं डॉक्टर साहब का और माननीय प्रधानमंत्री जो हमारे पूरे हिंदुस्तान का नेतृत्व कर रहे हैं, तो बड़े अच्छे और बड़ी सोच के सब अच्छा काम कर रहे हैं। मैं thank you, जय हिंद, जय भारत, शुक्रिया अदा करता हूँ। प्रेम डोगरा जी और हमारे कठुआ के वाइस चेयरमैन रघुनंदन सिंह जी और लखनपुर के हमारे भाई चेयरमैन रविंद्र जी, मेरे छोटे भाई सरपंच मोहन सिंह और मेरे साथी। मैं जी अज्ज की कॉन्फ्रेंस ये हो रही है जी, हमारे प्रेम डोगरा जी ने जो बड़े बड़े काम दिखाए वो सब हो रहे हैं और ये हमारे रघुनंदन सिंह वाइस प्रेसिडेंट ने जो काम गिनवाए हैं वे सब हो रहे हैं। हमारे पंचायतों में भी बहुत पैसा आया हुआ है। हमने एक पॉइंट किया था जो हमें एससी पंचायतों को हमारी बीजेपी सरकार ने हमें 20-20 लाख रुपया वो दिया और हम वो काम चल रहे हैं और हमारे पंचायत में अच्छे काम हो रहे हैं, ऐसी कोई बात नहीं है। हमारा कठुआ ब्लॉक सबसे आगे जा रहा है। मैं इसके साथ ही शुक्रिया। Thank you.